तोनी के इज्जत बाकी ना कैसा इज्जत हो अब आई हो दाता आई हो माई अरे माई रे माई लुगावा में घुस जाए जी। अरे हमार मछली चोरे ले बाड़ी का रर पतो ही या हां मछली सुबह के नहा दोगे आ कितना ठंडा लागता। चलो तनी धूपे में बैठे जे दीदी जी के कहां चल जातनी का भइरे बहरे निकल के बैठ गइले दीदी जी बहुत ठंडा लागता जी। मार बनल पुआ पूरी खाला भर पेट ना त कह तड़ी की ठंडा लागत टू आज के दिन ठंडा लागेला रे। हां हती हती मार लइका बस तन कुर्ता पैंट पहन के कनी अरे स्वेटर सा ओढ़ लत कहत कि ना मम्मी नया नया पहले में तो पाज देखाइम कैसे सब हन के दीदी जी सुबह से तो पुआ पूरी खाता नहीं कुछ निक बार दूसरा चीज बनवाई ना कहानी के बार खइबू मम्मी जी के भेज दिन तने मछली उछरी लिया तुम काची ना मछरी मुर्गा त कहेला न कि मछरी मुर्गा खाए के बटुए आदमी किन के ना लाई हो हमरो न यार जान जा कनिया जब तक ले मछरी मुर्गा ना बने त कोनो दिन शुभ ना होखे। आज के दिन त बाप बाप कातना मुर्गा कातना मछरी कातना खसी काटा जालसन जान जा ठीक तरे मन बतुर मम्मी जी के बोलावा तानी मम्मी जी अजी मम्मी जी दीदी जी सुनी जी मम्मी जी अरे हम कहतानी हमरा कहलू ना अपना से कोनो कहले बस बात खत्म रुको कहतानी मम्मी जी रे कनी आई त खूब चटगरे बनाई हो तब जननु दीदी जी का हो तनी सुनी ना एगो काम रहल ह कामे करबू जा त कुछ औरो करबू जा ए मम्मी जी रो नहीं खेलगत कि मीठा पुआ पूरी खा के मन भंगोइले नियन भइल बा। अरे त अभी बतिया हमहु कहत नहीं आतना मीठा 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 मन भइल बनु हमर त नींद आत हो जे बैठल बैठल भंगुआ त नहीं त हुनकर लइका कहत रहन का हो चाची काहे भंगुआइल बड़ कनी ढेर का पुआ पूरी खा लेबो त हम कनी हिनो त हां हम त ढेर पुआ पूरी खा लेनी आ तब चटक मटक बना मजाक करके बोइला हम तनी मम्मी जी त मुंह के बात छिल तनी जाई न ले ले मुर्गा चाहे मछरी छोटी सारी मछरी नु मछरी लिया मछरी निकल तरलो खाल जाई आ रसों में के खाल जी देखो मछरी ले ले त मुर्गा ना मछरी मुर्गा में छी अतर ग रोग आवता मछरी खाई मु सब उतिम बा सब माटी जिट्टी खा के होखेली सन जन्नी नु हम त कहत तो हनी हो जानी चला जा आ अपना पसंद से देख के आ लिया जा हम लिया तो कब छी मारू ए मम्मी जी रौसन माई के लिया के जाए खातिर कहतनी हम मनी के तौरी मन खुश हो गेल जी कौन खराब बात बा बड़ो बाजार घूमे लेवल जाई आ मछरी वाली ले ले जी हां त चला जा तब अपन ले लो जा इति को लो जा झोरवा ले ले जा बार बार मान ले जा साड़ी दूसर पहन ले आ साड़ी यार जा तनी बार झाड़ जा जा तनी पेंट टूट मारला वो सब चलिए के बा ए मम्मी जी सुबहारा लीलार पे त बड़ बिंदिए न लगल हिती चुकी बुझल चली ले लेवल जाई तनी बड़ काट ले तनी कोबी भी ले लेवल जी पकड़ पकड़ छाने खातिर चल चली मम्मियो जी हमनी के ना कद कोनो बात उठा ना सकी ना हो कदर ज कनिया त अइबे कर एगो सास से के डांट डपट के हां जी बड़का भइल बा ई तैयारी लकनिया हई खाला लकनिया हौ खा चलो झोरा छकड़ी ले आई मछरी हो साला अभी तक पहिल बहनो ना अभी का रे ये तो सोचता है कोनो को ना बिक्री हो जाई है मछरी हो देसीला मछरी हो खइबू त जवान हो जाई छोला जा जल्दी जल्दी ये बाजारिया में कुल बेचाई हो जाई हां हां बंगुरी हो लइका खाई हो जाई जवान पूरा खाई हो जाई पहलवान ए बाबूगा हां हां चाची आवे है ने चाची है ने आवो एक आ जा बैठ जा हे जे बैठ तनी जा पोखरा में के मरल बा अपने गड़ैया में के हां अपने गड़ैया में के हो कैसे देतो जा दे तनी जा मान के चली कि देसिला बतो देसिला के भाव का बा हां बोली आ फार्म के का बात बा अरे तो भाव से लगाओ अच्छा त बोल कनिया हां हां कटवा के ले हम जे कटवा के तो कैसे साढ़े ले एक भाव देख ली जा हर सब को दे दी अरे वो सब भर के कने जाना त ई त फार्म मछरी है सा ना ई देसिला मछरी है 250 रुपया किलो बाटे देखो तनी की साड़ी बा ए बच्चा है ना बुझ जा आइल बड़ा सरव ए मछली ले ला हो है ना हो का हो कोने मिले में रहना जा कने जा की 250 रुपया किलो ई त बा हां सच्ची कुछ दाम सही से लगाओ बुझाइल ना तो फार्म ना है हमनी के 150 के 140 रुपया दी जा ये ना बुझाइल फार्म के ना ये तो ठीक बा देसी ले तो भाव से ना लगवा पर दाम कहबो ना आएगो है बरारी बिया हम तो हां 350 रुपया एकर बच्चा ना जी मम्मी जी बतिया ली हां बररिया ना हो हवे द देसी लवे द ना हां तो दे दिया एक बात ओनली बताई तबे ना अपने गांव की अपनी 180 लगा के दे दो जा छुआ जा मत
आई हो दा पहले तो उनका किने के बा लेवे से पहले देखेला ना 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 ई कुल छुआ छुई वाला कुल के काम करे ठीक है वैसे हो कनिया आय हाँ कौन तो मछली ले बुझे कौन पसंद बा देखी जा आज तो रवा सब जानत जा आज रवा सब तुरते रह जाए जाननी जा कि नहीं ढेर महंगा हाँ। बिना पैसे का देख लिया एकदम टटका मछली कुल तो सही से 180 के लगावा जा 180 के ना देखे लेवे का बगना आइल बन जा किने हां तो का करेल बन जा बना ही ना कि बाजार देखेल बन जा आय का करेल बन ना ई कुल ना लिया ई कुल ना होई हमने के देखी भाव पानी से देख बता दी तो बाजार हम चल जाए चलो बाजार में, चलो हमनी के ना चाहिए अरे ले ली जा ले ली अपन मछरी मछली हमनी के हाँ। दूध बखड़ा पतिया चली जी मम्मी जी कहां बा चली ए ए का चाची बैठे बैठे आ बैठे तोहनी के इज्जत बाकी ना रहे हां तोहनी के इज्जत बाकी ना कैसा इज्जत हो हां हम आई हो दाता आई हो माई अरे माई रे माई लुगावा में घुस जाए जी अरे हमार मछली चोरे ले बाड़ी का रर पतो ही या हां हो मछली दे उजा के ना आई मछली चोरे ले बाड़ी किरण मछरी आई हो दाता आई हो भाई आय बदला मछली चोरा के देख प्रेशर देख उनके उनके देख अपन साया काहे खातिर एक तो चोरी या दूसरे ने सिर जोरी हमार बररिया का हो गई हमने के हमार बररिया हमने के जान जा अभी तोरा- हां कल जे की लड़की ना। खाता जा हाँ। अभी हाला कर अभी होई का हाला चलो चलो कहा अब तो बुझा गई अब तो बुझा गई हां अब का हो आइए माई बर्दाश्त कर तरू हो का काहे भाग रे अरे दादा